पितामह भगत साहब आद सतगुरु बाबा साईं खोताराम साहेब, पूज पितामान भगत साहब शान शाह दाता सतगुरु साईं सतराम दास साहेब, साईं दयाल दास, साईं अमोलक दास, साईं मेहरदास साहेब, पूज पितामान भगत साहब अमर शहीद संत कंवराम साहेब, पूज पितामान भगत साहब साईं चंदीराम साहेब, पूज पितामान भगत साहब मिठड़े बाबल साईं भगवान दास साहेब, पूज पितामान भगत साहब दूल्हा दरवेश सतगुरु साईं कन्यालाल साहेब, जन जे चरण कमलन जा ध्यान धर के बोलियो सतराम सतगुरु। साची देवरी साहिब जी दर्शन दीदार जा ध्यान धर के बोलियो सतराम सतगुरु। श्री अखंड धुनी साहिब जे दर्शन दीदार जा ध्यान धर के बोलियो सतराम सतगुरु। सच्चे सतगुरु जी कमाई जा ध्यान धर के बोलियो सतराम सतगुरु। सचा पिता ॾींहं जा चार पहर सुख सां गुज़ारिया अथो, राति जा चार पहर बि सुख सां व्यतीत करणा, अठे ई पहर सुख परदे जा गुज़ारणा, नंग ढंग सभु तव्हां ते अथो, आयल आपदा खे टारियो, मुश्किल खे आसान कयो, पाप ताप दुख दर्द कष्ट सभु नास करियो, सुख वरतायो बचन जी लाज रखो, देस परदेस वाट घाट ॾींहुं राति पल पल घड़ी घड़ी जसा तसा रक्षा करणी गुरु गरीब नवाज़। सतगुरु सचा पातशाह मुंहिंजा स्वामी सतराम दास, पूरन कंजो घोट प्रेम सां पंहिंजे दासनि जी अरदास, दुख दर्द कष्ट सभु कजो नास, जे अर्ज़ थो गोबिंद करे। सतगुरु तूं रहमती दाता तूं रहमती, असीं गुनाहें पुर पाए आया ही पांद में सतगुरु तुझे दर। शहनशाह सतगुरु हिकु अहिड़ी नज़र धर जंहिंसां में ऐब न रहे हिकिड़ो, धन सतगुरु चवंदा हलो। सतराम सतगुरु। सतगुरु तूं न छॾे जेसीं जीऊं तव्हांजे आसरे, सभई पाड़ूं सूर जूं हिकु लहज़े मंझ लटे, सचा सतराम घो हिकु तूं नाम मटे, जे लोक मटियो तां घोरियो, धन सतगुरु चवंदा हलो। सतराम सतगुरु। हे शहनशाह सतगुरु आद सतगुरु बाबा साईं खोताराम साहब, हे शहनशाह सतगुरु सतगुरु साईं सतराम दास साहब, अव्हां साहिबनि जे चरणनि में अरदास, अव्हां साहिबनि जे दर जा दास मूलचंदानी परिवार SSD शेवा मंडल पूज पंचायत कोल्हापुर गांधी नगर जे पवित्र धाम ते मुंहिंजा दाता अव्हां साहिबनि जी आनंद बाणी श्री अखंड धुनी साहिब जो पाठ साहिब रखायो मुंहिंजा दाता, दासनि जे घर में प्रेम प्यार एकता जी बख़्शिश करणी, दासनि जा दुख दूर करणा मुंहिंजा दाता। हे शहनशाह सतगुरु, हे ॾेवरी वारा दाता, هن مهان موقعي تي جنهن پريمين پيارن تن من ڌن سان شيوا ڪئي آ داتار داسن جي سڦلي ڪرڻي داسن جا دک دور ڪرڻا منهنجا داتار ڪاروبار ۾ برڪت سدائين وڌندا وسندا آباد رهن منهنجا داتار. آسوندي سنگت جي آئي، بابا سڀ جي آس پڄائي. تو اچي آهن ڀريل ڀنڊارا، خالي ڪين موٽائي. نپٽن کي ڏيو پٽڙا بابا، نرڌن ڪيو ڌنوان. جهڙي آس اندر ۾ جنهن کي، پوري ڪندؤ توهان پاڻ. مينگهو نماڻو عرض ڪري ٿو، بابل بخش گناهه، سوين سوالي تو در آهن، خالي ڪين موٽائي، ڌن ستگرو چوندا هلو. ستنام ستگرو. هي شهنشاهه ستگرو. شهنشاهه ستگرو سائين سترام داس صاحب جن جو 150 سالا جنم مهوتسو جو ميلو، ايس ايس ڊي سک سمرن سمهارو جو ميلو منهنجا داتا ساري سنگت گڏجي ڪري ملهائي رهي آ منهنجا داتا سڄي سنگت تي پنهنجي ڪرپا ۽ ڪروڻا جي بخشيش ڪرڻي. ساري سنگت تي رحمت ڪرڻي منهنجا داتار شهنشاهه ستگرو توهان جي در تي توهان جي داون ۾ توهان جي چرنن ۾ توهان جي شرن ۾ اسان ٻچڙن جي وارو وار سدا نمشڪار پيري پير ڌن ستگرو چوندا هلو. ستنام ستگرو. گهوٽن جي گهوٽ ستگرو سائين کوتارام. صاحب ڪي جئي. شهنشاهه ستگرو سائين سترام داس. صاحب ڪي جئي. سنڌي جي سرتاج امر شهيد ڀڳت ڪنوررام. صاحب ڪي جئي. لالن جي لال سائين چنديرام. صاحب ڪي جئي. مٺڙي بابل سائين ڀڳوان داس. صاحب ڪي جئي. ڍولا درويش ستگرو سائين ڪنيالال. صاحب ڪي جئي. پوساچي ڏيوري صاحب ڪي جئي. پوساچي ڏيوري صاحبن ڪو پيري پئي. سخي لال ڪنيالال. مان.